अरे कौन? मैं। अरे मेरे महल में हाँ। इतना सुंदर, इतना सुशील, और? इतना खूबसूरत, इतना स्लिम बॉडी वाला लड़का आज से पहले मैंने कभी नहीं देखा। आप कौन हो? आपका नाम क्या है? हेलो मौसी, मेरा नाम पूर्णमल है। अच्छा। मेरे पिताजी का नाम सुलेमान है। अच्छा। मैं 12 साल बाद भोरे से आया हूँ और सबसे पहले आपसे मिलने के लिए आया हूँ। मेरे से मिलने के लिए? हाँ, तो मुझे आपका आशीर्वाद दो, फिर मैं बड़ी माता के आशीर्वाद लेने जाऊँ। आशीर्वाद? हाँ। आशीर्वाद तो तन्ने मैं दूंगी। हैं? पहले नू बता, तूने मुझे क्या बोला? मौसी, माँ जैसी मौसी। मौसी माँ। हाँ। अच्छा जी, तम बताओ, मैं इसकी माँ लग रही हूँ? नहीं लग रही ना? पागल, मैं तेरी माँ नहीं लगती। ले बोल, मेरे बाप की बहू मेरी माँ लागी और बुआ कह दूं तन्ने? ना। तो के कह दूं? बुआ भी नहीं। और? तू मन्ने कुछ और कह दे। और मौसी, माँ जैसी। ना, ना। मम्मी कह दूं? देख, वो समझ रहा है मेरी फीलिंग, न्यू करे, आजा। हाँ, टांट भी ताऊ की सी, जणू 6 महीने का टाबर मूंधा सुआ राख्या। मैं नू कह रही हूँ, हाँ। तू मन्ने एक बार प्यार से जान कह दे। ओहो। जानू मन कह दे। और? जानी जिगर कह दे। हाँ। ये सारी डार्लिंग कह दे। अरे मौसी, शर्म नहीं आती ऐसी बात करती? शर्म? ये चीज वो ताऊ कहेगा, ताऊ कह देगा। अरे ताऊ नहीं, वो तेरा बाप है। हैं? तेरा बाप की तो होगी बैटरी खत्म। बाप की बैटरी खत्म? तेरा बाप हो लिया बुड्ढा। फिर? तेरे बाप की मेरी जोड़ी नहीं मिलती। मौसी देख, मैं ऐसे देख, मैं 18 साल की, कहाँ वो 80 साल का। ओहो, मतलब बूढ़ा होगा मेरा और बाप। तो फिर के करूं मैं? मैं नू कह रही, जोड़ी मिलती है मेरी तेरे साथ में। मेरे साथ? हाँ। पर मौसी, मैं ऐसे गलत काम नहीं कर सकता। गलत काम? और क्या? अरे गलत काम अभी हुआ कहाँ, होगा। बता दे। पहले मेरे साथ अंदर महल में चल। ना, ना, ना। चलिए। क्यों? सुन मेरी बात। ना, ना। आइए हम, हाँ। कि आजा पूरणे प्यार करें। प्यार? हाँ। ना, ना मौसी, प्यार नहीं। क्यों? प्यार माँ बेटे वाला कर लेंगे। माँ बेटे वाला नहीं, वही होगा दूसरा वाला। ओहो। आजा पूरन प्यार करें, मत ना तू इनकार करे। आजा पूरन प्यार करे, मत ना तू इनकार ए रे रे, आजा पूरन प्यार करे, मत ना तू इनकार करे। तू नीत डिगावे पूत पे। क्या? नीत डिगावे पूत पे। रे मन्ने मत ना मौसी ख्वार करे। आजा, आजा। आजा, ना, ना। आजा पूरन प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरन प्यार करे, मत ना तू इनकार करे। आहा, ए मौसी। तू बता। हाँ। तन्ने दिक्कत के है? मन्ने? और? मन्ने कुछ दिक्कत कोना। तन्ने जरूर कुछ ना कुछ दिक्कत है। कोई दिक्कत कोनी। क्यों? तो मेरी बात क्यों नहीं मानता? बात मौसी, मानण की बात मान्या करे, ये बात तो मनवाना चाहिए, मानण की थोड़ी है। अरे पागल, कहते हैं कि पूरणमल इश्क के मोती बनाकर हम जमीं पर बो चुके। बो चुके। कि इश्क के मोती बनाकर हम जमीं पर बो चुके, और आप हमारे हो ना हो, लेकिन हम आपके हो चुके। आजा मेरा सलमान खान, देख। ये बात। इस पे नहीं रुका जा रहा बिल्कुल भी, देख ले। ले। ये बात। आजा। पता रुका, यो रोल है, सूखे लाकड़ में गेर दे, बोल पड़ेगा। सुन मेरी बात। कह दे। फिर तेरा मेरा, आहा। फिर तेरा मेरा मिले सही से जोड़। मैं जान गया, अरे मैं जाण गया तेरे लग्या इश्क का रोग। मैं जाण गया तेरे लग्या इश्क का रोग। तेरे पिता से मिलती कोन्या जोड़। पर बेटे पे मत धरे पाप की पोट। इस बेटे पे ना धरे पाप की पोट, इस बेटे पे ना धरे पाप की मोट। रे तू डूबेगी मझधार में। अच्छा। तू डूबेगी मझधार में। रे क्यों ढीली पतवार करे? आजा। ना, ना, आजा। छोटे ने। आजा पूरन प्यार करे, आहा। मत ना तू इनकार करे। आजा पूरन प्यार करे, मत ना तू इनकार करे। रे छोरी। मौसी, हाँ। तू नाच नाच के क्या साबित करना चाह रही है? अरे, मैं तुझे दिखा रही हूँ। के? देख, मौसी के अंदर कितना करंट है। मौसी के अंदर करंट बिल्कुल है, ताऊ हाथ ना लगा दे, फूक जाएगा नहीं तो। जब ये कह रही हूँ। के? पागल, तेरे बाप की मेरी जोड़ी नहीं मिलती। तो मेरे बाप की और तेरी जोड़ी नहीं मिलती? नहीं मिलती, मेरी जोड़ी तेरे साथ मिलती है। ना मौसी, यो काम तो गलत हो जाएगा। के? गलत हो जाएगा। कि पूरणमल तुझे पति समझ लिया, कि पूरणमल तुझे पति समझ लिया। अरे माना के सत्यानाशी, कि पूरणमल तुझे पति समझ लिया, माना के सत्यानाशी। और आ बैठ, आ बैठ, तेरे पैर दबाऊं, क्योंकि तू राजा और मैं दासी। ओ, मौसी, जुलम हो जाएगा। कैसे? कह दे। अच्छा। देख, तेरे ते आखिरी बार पूछ रही हूँ, मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? मैं? हाँ। आपकी बात? हाँ। या मानण जोगी बात है कोई? क्यों? ना, मैं नहीं मानता। नहीं मानेगा? हैं। अगर तू मेरी बात नहीं मानेगा पूरण, तो शायद तुझे पता नहीं है कि इस औरत के कितने रूप होते हैं। औरत के? हाँ। रूप? हाँ। ओहो, ताऊ रेल ही तो आई है, रोज आवे रेल। आड़े ने देख लो ना, कितनी बढ़िया रेल चाल रही। के कहे है? के? तू मेरी बात नहीं मानेगा, हाँ। तो मैं तुझे अपना दूसरा रूप भी दिखा दूंगी। दूसरा रूप दिखा दे। हाँ। भाई न्यू कहे औरत के कई रंग हो है। भाई औरत का तो नहीं बेरा, पर तेरे कई रंग है, मन्ने देख लिया खड़े खड़े ने। देख लिया? हाँ। तो सुन मेरी बात। सुना। तन्ने मरवा दूं, तन्ने मरवा दूं रचा के झूठे फेल। मैं जाणू सूं हो तिरिया विष की बेल, मैं जाणू सूं हो तिरिया विष की बेल। इस छम्मा की तू कस के घाल नकेल। गुरु अमित कहे। क्या? गुरु अमित कहे मूंगा में ना निकले तेल। गुरु अमित कहे मूंगा में ना निकले तेल। गुरु अमित कहे मूंगा में ना निकले तेल। रे कैलाश चंद रट राम ने। क्यों? कैलाश चंद रट राम ने। तेरी निंदा ना संसार करे। आजा। अरे आजा, आजा पूरण प्यार करे। तू इनकार करे। और आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। रे रे रे, आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार इनकार करे। दे, इस अंधेरे में आके लोट गई। और रो ले थोड़ी सी। तेरा मन हल्का हो जाएगा। लुगाइयां का सबतै बड़ा हथियार है रोण का। अर मर्द का इतना कच्चा जीर है, आए हाय, कदे मर ना जा। एक बात बता राणी, तेरे सब क्यां की मौज, फेर भी तू रोवे है। महाराज। के हो गया? मम्मी। बेबे का मम्मी, आड़ै पापा खड़े रे। अरे उठ क्यों तले पड़ी मेरी नार। मन्नै मती ना छेड़ी भारी तार। फिर के इसनै छेड़ूं? मैं नू कह रही हूँ महाराज, मुझे फैसला चाहिए, फैसला। मेरा इंसाफ कर दे, इंसाफ। नहीं तो आज मैं यहीं मरूंगी और मेरी गैल यो मरेगा आज। आजा रहण दे, यो 10-10 रुपयों में सेध जागा। ताऊ, तू 10 मेरे पे तो उल्टे ले, बैठ जा नै। हाँ, नार है। ले, ले। ना लूं मैं। ले, एक काम कर, म्हारे बीच सुखपाल कुंडू जी लाइब्रेरी इसराना से आए हैं, 500 रुपए का आशीर्वाद उन्होंने दिया। कुंडू साहब का बहुत बहुत धन्यवाद। महाराज। हाँ। आपको मेरी ये वेशभूषा दिखाई नहीं देती? तेरी वेशभूषा दिखगी। दिखगी महाराज? हाँ। कहिए तो। उठ क्यों, उठ जा, कदे मैं उठ जाऊं। उठ क्यों तले पड़ी मेरी नार। मन्नै मती ना छेड़ी भारी तार। क्यों? क्यों? तेरे ते बोला ना चाहती। तेरी बाण के गुल्लक में बांट दिया। बोला ना चाहती। प्रेम कुंडू जी, सचिव साहब राजेश कुंडू जी एक बार फिर 500 रुपए देते हैं। सुन मेरी बात। हाँ। अंधेरे गुबार महल में अरे दीवाना बाती, उठ क्यों तले पड़ी मेरी नार। मन्नै मत ना छेड़े भारी तार, तेरे ते बोला ना चाहती। अंधेरे, अंधेरे, भाई अंधेरे गुबार महल में। अरे दीवाना बाती, उठ क्यों तले पड़ी मेरी नार। भाई गांव में दो तीन माणस कसूते हैं। बोल गौ माता की। और यहाँ के नौजवान तो बड़े शांत हैं, लेकिन ये बुड्ढे ही बड़े कसूते हैं। ये बूढ़े गौ भगत है, गां का दूध पीवे है। अरे मैं सब जाणू थारा बीरा का उल्टा हो मता। अरे उल्टा हो मता। मैं आज पड़ूंगी, मैं आज पड़ूंगी कुएं में, तन्नै लाग जा पता। लाग जा पता। मतलब कुएं में पुड़ मरेगी? हाँ महाराज। उरे नै आ, मरे क्यों है तू? क्यों मरूं? मैं तन्नै गौशाला में दान कर दूं, सानी करती रहिए। मरे क्यों है? गौ माता के काम आ जा। अच्छा। हाँ। लेकिन तन्नै नहीं। मैं सब जाणू थारा बीरा का उल्टा हो मता। उल्टा हो मता। मैं आज पड़ूंगी कुएं में, तन्नै लाग जा पता। फिर लाग जा पता। आए बता के खता हुई मेरे पे। मैं इब तक बहुत डरी तेरे ते। थारे भी मारी छाती में कोनी किसे ने। न्यू ना करे। मन्नै 100 का दे दे, पर पकड़ ल्यो इसनै, उड़ै बैठा ल्यो। हाय बता के खता हुई मेरे ते। इब तक बहुत डरी तेरे ते। बता के खता हुई मेरे ते। इब तक बहुत डरी तेरे ते ना, अपने घरां डिगर जाती। तन्ने किसने के कह दिया रांड, क्यों रो रो डकराती? उठ क्यों गले पड़ी मेरी नार, मन्ने मत ना छेड़े भरतार, तेरे ते बोला ना चाहती। अंधेरे गुबार महल में जिया ना पाती, उठ क्यों गले पड़ी मेरी नार। आदरणीय अशोक कुंडू साहब बिजावा 200 रुपए देते हैं। देवेंद्र जागलान जी प्रधान साहब किसान भवन 100 रुपए देते हैं। और जसवंत घणका साहब, शहीद विजय सिंह गैस एजेंसी इसराना, ये भी 200 रुपए देते हैं। आपका बहुत बहुत शुक्रिया, धन्यवाद। बाग बगीचे, बाग बगीचे, किले बावड़ी, सब तेरी जायदाद। सब तेरी जायदाद। तेरे बोलां ने, तेरे बोलां ने सुन सुन के मेरी छाती के मरा, छाती के मरा। हाय तेरे ते, तेरे ते बाद कौन प्यारा से? यो सब राजपाट थारा से। तेरे ते बाद कौन प्यारा से? यो सब राजपाट थारा से। आड़े ना मेरा कोई हिमाती। घर में, घर में जूत मार ले, बाहर में माणस पनचाती। उठ क्यों तड़े पड़ी मेरी नार, मत ना छेड़े भरतार, तेरे ते बोला ना चाहती। अंधेरे गुबार महल में जिया ना पाती, उठ क्यों तड़े पड़ी मेरी नार। रानी, जब मैं आया करता हाँ महाराज। दरबारों से रंग महल में, जी। तो तू जैसे एक लता बेल पेड़ के लिपट जाती है, ऐसे मेरे लिपट के मेरे लाड करया करती। हाँ महाराज। लेकिन आज अंधेरे गुबार महल में आसन पाटी लेके पड़ी है, क्या मेरे से कोई खता हो गई? खता? हाँ। अरे महाराज, गलती तो मेरे से हुई जो मैं आपकी सारी बातें मानती हूँ। अगर मेरे से कोई खता हो गई तो तू माफ कर दे, मैं तेरे लिए तेरी सारी ख्वाहिशें पूरी करूंगा। मेरी बात सुन। क्या? तुम्हारी नजर क्यों खफा हो गई? खता बख्श दो गर खता हो गई। हमारा इरादा तो कुछ भी न था, तुम्हारी नजर क्यों खफा हो गई? ये बता, क्या गलती हुई है मेरे से? गलती? पहले आप मुझे ये बताइए। बेटा, इको कम करो थोड़ा। आपने मेरे महल में किसी को भेजा था? अरे, आज का दिन तो बहुत विशेष दिन है। अच्छा। मैंने मेरे बेटे को, 12 साल कुएं में भोरे में रह के आया। अच्छा। और मैंने कहा कि बेटे, तुझे तेरी माँ से मिलना चाहिए, माँ को तूने देखा नहीं है। अच्छा। मैंने बोला कि बेटे, हाँ। अपनी माँ इंसरादे के पास बाद में जाना, पहले अपनी मौसी के दर्शन कर, उसके कोई औलाद नहीं है, उसको अच्छा लगेगा। क्या, ओहो। क्या वो आया था? दर्शन कर, आशीर्वाद ले। हाँ। ले गया बढ़िया वाला आशीर्वाद। चलो, ये तो बहुत अच्छा हुआ। लेकिन महाराज, हाँ। मुझे ये उम्मीद नहीं थी आपसे। क्या हो गया? कि आप मेरे साथ में ऐसी हरकत करवाओगे। किससे? मैंने सोचा कि वास्तव में आपने पूरणमल को मेरा आशीर्वाद लेने के लिए भेजा है, लेकिन वो महाराज, उसने तो मुझे झंझोर के रख दिया महाराज। उसने पता है मेरे से कैसी कैसी बात करी? के? मैंने उसको देखा, मैंने उससे कहा, "अरे, आप कौन हो?" बोला, "मैं आपका हूँ जानू, आपका जानेमन, आपका जाने जिगर। नहीं। अरे, मैं हूँ आपका यार।" नहीं। मैंने कहा, "यार?" नहीं। नू बोला, "मेरे पिताजी ने ना। मुझे बोला है कि जा, झूठ। एक महल में कत्ती गच्च सी है, उसके धोरे जा, खामोश, और मौज ले।" पूरणमल, उरे नै। हेलो। पूरणमल, पूरणमल जाडे में आग में दे रखा था, पक गया थोड़ा सा। सफेद पड़ गया ऊपर से। पूरणमल। हाँ। तू तेरी मौसी के महल में आया था? आया था। फिर तेरी मौसी न्यू के मेरे गेल बदतमीजी कर गया? या न्यू बोली, बूढ़ा बालम बीर सवासण, जतन कौन सा करूं जड़े। हाँ। अरे मन्नै तन्नै मेरी ओड़ का ख्याल नहीं, मैं तेरी खटक में मरूं जड़े। मेरे देख भोरे में तपस्या करदा करदा का डाढ़ी भी बधगी। अर डाढ़ी में चिच्चड़ लागण नै भी हो रहे थे, पर इसका रावट मुस्कुरावट छुपती नहीं। या मन्नै गलत इशारे करे थी अलग-अलग। हाँ। और मेरे तै बुड्ढा कह थी? हाँ। अरे। न्यू बोली, वो तो नुए है। नुई का मतलब क्या? न्यू बोली, नुए ठे डाणे खाली, तू है जा बिना सूंघी चढ़ जा। मखा मैं कड़े चढ़ूं बेड पे, मैं ना चढ़्या करूं, मैं तो भगत हूँ। हाँ, तू तो खड़ाऊ पहरे है। देख। तू इसकी गलती बतावे या तेरी बतावे है? जची कोन्या बात, राणी के कहणा सा? मन्ने इंसाफ चाहिए, मेरा फैसला कर, फैसला नहीं तो आज मैं यहीं गौशाला में मरूंगी और खड़ा हो ले, इसकी गैल मरूंगी, खड़ा हो। आज इसने शहीद करके जाऊंगी मैं। हेलो, हेलो, यो तो तैयार सै मरण नै। पर सुन। अरे यो तो महाराज हसीनाओं का देवता है। नहीं रानी, तू गलत कह रही है, मेरे को विश्वास नहीं। तेरे पास कोई सबूत या गवाह है? है महाराज। कौन गवाह है? मेरी गैल उस टाइम मेरी बांदी थी। बांदी? हाँ। बांदी हाजिर हो। आ, आई तेरी बांदी। बांदी ने भी देखांगे। ये मेरी बांदी थी उस टाइम। बताइए क्या देखा? बता दे क्या देखा तने? आगे नै आ जा। बताइए बांदी। रानी के साथ में छेड़ कर रहा था यो। छेल भी रहा था, छेड़ भी कर रहा था। छैला घणा है ना। एक बात सुनो, मेरा लड़का पूरणमल ऐसे नहीं बेटा, जब बैठ जा मैं तेरे साथ। नहीं, या बांदरी गलत बोल रहा है। ओए, बांदरी नहीं, बांदी। बांदी? हाँ। पर आपकी बांदी भी इतनी छोटी है, जानू मूंज कुटन का डिक्का है। न्यारे न्यारे बैठ गए। हाँ। दो बंदर से भिड़ गए, दो बंदर से भिड़ गए। अरे नूते में भी, अरे नूते में भी रे जानू यो पैंडा छूटेगा मर के। रे पैंडा छूटेगा मर के। न्यारे न्यारे बैठ गए दो, हाँ, बंदर से घिर के। न्यारे न्यारे बैठ गए दो बंदर से घिर के। अरे नूते में भी रे जानू यो पैंडा छूटेगा मर के, रे पैंडा छूटेगा मर के। हाय, अरे री टुक करके बैठ समाई। थारी दोनुआं की न बनूं लुगाई। अरे री टुक करके बैठ समाई। थारे दोनुआं की न बनूं लुगाई। मेरी ना ओड़ बड़ी छाती। ए पूरणमल के दोष लगावे, क्यों ना शर्माती। उठ के तड़े पड़ी मेरी नार, मने मत ना छेड़े भरतार, तेरे से बोला ना चाहती। तेरे गुबार में दिया ना माती, उठ क्यों तले पड़ी मेरी नार। हो। रानी मान जा। नहीं महाराज। अरे कुछ कोन्या करा। कुछ कोन्या करा? हाँ। आपको कैसे पता? मुझे यकीन है मेरे बेटे पे। इस पे यकीन है तुझे? देख, ये बंदर सी शकल का, तुझे इस पे यकीन है? अरे बांदर की शकल का, बालाजी के परिवार से हूँ। हाँ। आपको तो फुर्सत से बनाया था, मेरा भगवान ने ठेका दिया था। आपका तो न्यू बेरा पाट जा, मांग भर रही हो तो इसकी रजिस्ट्री हो रही है। इस नौजवान का के बेरा रजिस्ट्री है कि लाल डोरा भीतर है। देख, यो इसी इसी बात करे, तन्ने ये साफ सुथरा लागे? पूरा ना, भाइयों, यो गलत बात कर रहा है, हैं? या गलत कर रहा है इसे? अच्छा। मुझे इतना यकीन है। यानी कि मैं गलत हूँ? हाँ। मैं गलत हूँ? जब ये भोरे में तै बाहर आया, हाँ। मैंने इसको कहा कि बेटे, 360 नेवगी आए, ब्याह कर दूं के? अच्छा। न्यू बोला, पिताजी, मैं ब्रह्मचारी रहूंगा। ओहो, ब्रह्मचारी में इसके बाल हो रहे धोले। बिल्कुल। अच्छा। हाँ। मतलब मैं झूठ बोल रही हूँ? बिल्कुल झूठ बोल रही है, यो गलत कोना। तो ठीक है महाराज, अगर मैं आपको झूठी लगती हूँ तो आज से तेरा मेरा कोई रिश्ता नहीं। बिल्कुल छोड़ दे, कोई इसके दिक्कत नहीं। साथ मेरा रिश्ता है, चल मैं जाऊंगी अब। हेलो, अरे किरसन, तले ना उतरे। इसका हाथ ना लगा दिए छम्मा, नहीं तो एक हफ्ता कोनी धोवै यो। क्या बात है? एक काम कर, बताओ, तेरे में इतना करंट सै तो एक बार रेल तले कट के देखा, बच गया तो तेरी, ना तो टाल के बता। रेल तले कटे जब मोड़ बांध लिए, लोग बंदड़ा तो कह देंगे। मजबूत बांधिए, कदे हाथ में आ जा, फिर लोग न्यू कहेंगे बाती है। ए लक्ष्मी चंद, लक्ष्मी चंद के रंग महलां में रोप दिए चाले, रोप दिए चाले। मैं आज खोल के, मैं आज खोल के गेरूंगी सरगुंदी के नाले, सरगुंदी के नाले। श्री लक्ष्मी चंद के रंग महलां में रोप दिए चाले, रोप दिए चाले। मैं आज गेर के, मैं आज खोल के गेरूंगी सरगुंदी के नाले, सरगुंदी के नाले। ऐ रे हट जा काले मुंह की नाग, रे सुत पूरणमल ने आज। रे हट जा काले मुंह की नाग, रे सुत पूरणमल ने आज अबाल दी गेर के बाती। पूरण भगत के दोष लगावे, क्यों ना घबराती? ऊँट की तले पड़ी मेरी नार, मने मत ना छेड़े भरतार। बोला ना जरूर रे, अंधेरे बुखार महल में दीवाना बाती, ऊँट की तले पड़ी मेरी नार।